से होखे ना बात देवहरा से कटेला रतिया सैया से होखे ना बात देवहरा से कटेला रतिया से प्यार हमें कैसे है करी भतरा त हमारा से बोले न सही दोनों से प्यार हमें कैसे है करी भतरा त हमारा से बोले न सही सुतेला सौतिन के साथ है रह जानी हमें उपास तो देवरा से कटेला सैया से होखे ना बा देवहरा से कटेला रतिया सैया से होखे ना बा देवहरा से कटेला रतिया सैया से होखे ना बा राइटर सचिन रहेले हमर बलम से ई काम नहीं चले राइटर सचिन